वक्रतुण्ड महाकाय, सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव, सर्वकार्येषु सर्वदा। सेवादास महाराज की जय। जेतालाल महाराज की जय। नंदिकेश्वर महाराज की जय। संत रामराव महाराज की जय। देव तुझे वसंतरावजी नाईक की जय। जगदंबा ज्वालामुखी की जय। सती सामकी माई की जय। बोलो रे भाई साधु संतन की जय। सगुणा माऊली। सगुणा माता सर्वप्रथम आपण नाम लेंदे। प्यारे भाइयों, ये हमार जे आज कैसेट चालू छे पंडित महाराज हरिभक्त पारायण, हमारो प्रहलाद महाराज रिसोड, ई पंडित महाराजेर स्वागत करिए अन भजने वरे नंतर भजने सुरुवात हुई। सेवा देता गुरु भगवान नामेना। सेवा देता गुरु भगवान नामेना। ये जोड़ी। सेवा देता गुरु भगवान हमेर वनुरो वरदान। शाबास। 15 फेब्रुवारी 1739 साले सुवर्णकुपाम गुती बेळारीम जन्म लीधो। लीधो। सुनील महाराज। हा। ओसो संत 22 प्रांतेर माई छेनी। छे। असो कार्य करगो। वा, वा। पण काई कार्य कीधो? हा। 11 वरसेरो भाया ढोल मारी चालो। वर्षेर भाया ढोरू माई चालो सुनील महाराज। वा, वा। 11 वर्षेर ढोरू माई सेवा भाया चालो, सका भिका बंधु सोबतेर माई ले मेलो। लिदो। धुडेर शिरा बळद खराय वळो। वा, वा। असो संत पुन्हा मळेवाळो छेनी। मळेनी। असो कार्य करगो छे। हा, हा। काई कार्य करगो? काई? ए भाटारो नंगारा भी हातू। भाटारो नंगारा भी हातू दू वाज। वाज। काई को? हा। काकरी धान भारी तिन्ही आवाज, ठाई न वाज वडेरो पान। शाबास। बापू नंगारा काई को? काई? धन दू, संपत्ती इष्टन दू, काई चाहतो को दूचू। दूचू। पण दयाक समाक शांती तेथे देवाची वस्ती रे काढो कलागो। वा, वा। प्रभु परमात्मा करे भाटा नंगारा भजन बोलन चलो गो सुनील महाराज। चलो गो रे। ई आपणो नंगारा काई केरो छे? हा। कि दुःख न दू। शाबास। आपण खरोखर जगे साधू संतेर शब्द खरोखर अनमोल छे, केन चले गे, बोलन वदान चले गे। वा, वा। कन भजन काई केरो छे? हा। हे जनादि हमें ना भजन करे लागो। हे भजन रे दान में सोदा उठे गो। पचकदा बेठो जी तुझा। जनादि आपणे भजन करे लागो। वा, वा। भजने चांदनी में सोता उगो प्रभु परमात्मा। शाबास। तार सारू बाल गोपाल पशु पक्षी मोरे तार करे, मोरे ने वाट देख रे प्रभु। वा, वा। खरोखरे बंजारा समाजेमा आपणो अखंड संत जान बेठो छी, तार बाल गोपाल पशु पक्षी वाट देख रे छे। देख रे रे। मार लाखा बंजारा पाणी पाणी करत प्रभु। वा, वा। अन मारे वेळो तारो तू तारे बिन हमारो असो संत पुन्हा मळे, असो आचो कार्य करन चलो गो छी। शाबास। अन भजन काई करो सुनील महाराज? काई? ए सेवा देता भक्ती कीदे अंबारी वाणी। सेवा देता भक्ती कीदे अंबारी वाणी। ए इंद्रदेव हुकुम दीदे पडे लागो पाणी। नारे मोटे ना काढो तमाशा हो नारे। ए पिला। सेवा देता गोरू रो भगवा हो नारे। ए जोडी। हो, सेवा देता भक्ती कीदी अंबर वेगी वाणी। शाबास। इंद्रदेव हुकुम दिने पडे लागो पाणी। पडो रे। नाने मोठे साधू संतेर शब्द ध्यान रखाडो। वा, वा। अनमोल शब्द साधु संत केंद्र ध्यान रखाडे, आपण बंजारा समाज कुळ उदार वछ। अच्छा। अरे पाणी आवछ। आवछ। पण साधु संत वो विश्वास आवछ, तन मन धन दयाक समाक शांती तेथे देवाची वस्ती। वा, वा। साधु संतेर संगतेर माई द्या तो खरोखर पाणी आवछ, आपण पण खरोखर, हा, याचो मिठो दाग प्रेमेती बोलन जाय कन भजन काई करो छ। काई रे? हे सूरखंड माई तारी तलवार फरी। हे राणी मरगेर दीधो नारे री नारी। जनक काळो ढगोर नक्या हो नारे। हे जोडी। देवा देता गोरू भगवा हो नारे। हे पिला। हो, सुरखंडे माई तार तलवार फरी। फरी रा। खेराळी मलके नरेर नाळी बळायच सुनील महाराज। बळाय। जना मार बंजारा बन ज्ञान कळो छे। शाबास। मार समाज जंगलेर माई वसाबत करो, जंगलेर माई रेवाळो। वा वा। आज करो का डोळे असून आंधळा जंगलेर रेवाळो, आपण समजा सायन सायन योगो छे, के स्वतःळेर माई आवगे छे। हा बडी। कन भजन काई करो छे? काई रे? ए आजे जाना तेरे बाबू जंगलेर माई। छेनी। छेनी। लाखो लोकुन प्रभु साई वेरे छ। वा वा। कन मार बंजारा भाई तन मन विनंती के नाने मोठो होऊन ध्यान रखाडो। शाबास। असा संत पुन्हा खरोखर मळेवाळो छेनी। छेनी। कन मार बंजारा समाज तन मन धनेती विनंती कन केर छ। वा वा। मार समाज आज जगेर माई देखरे छा। हा। आपण फररे छा कर्नाटक, आंध्रा, बीड चारी कार्यक्रमेन जारे सुनील महाराज। शाबास। गणेश महाराज, मंगलाल महाराज एन केर छ। हा। की मार समाज आज खरोखर व्यसने माई बर्बाद वेरो छ रे। हा। कन भजन काई केरो छ। दारूवाळा रे, पियेवाळा रे, काई फरक पडो तारे माथे मा। दारूवाळा रे, पियेवाळा रे, काई फरक पडो तारे माथे रे। दारूवाळा रे, पियेवाळा रे, काई फरक पडरो तार माथे मा। शाबास। खरोखर दारूती मनक्यार उंची वाढेनी। हावनी। जाडो वेनी, गोरो वेनी। हा। पण पिछा देन आपण बीमारी मोल लेतीन मिस करारो खरोखर गाल फुगल आवडी कावडी पिंडी आवडा कावडा घातपक। वा वा। आपण स्वतः बालबच्चेन आपण काके मटण पार्ले बिस्किट धरारे कोनी सांज परभाती गणेश महाराज। कोनी। पण खरोखर पाडेवाळे देखो तम, पाडेवाळे घरे माई देखो 70 किलो भरारी छे। हावनी। अन माटी 30 किलो भरारो छे। शाबास। आ दुसरे बालबच्चा प्रेम के स्वतः बालबच्चा बावला दे प्रेम करो। करो ना। कन भजन काई करो छे। ए सांज परभाती पेरा गो। ए घरे माई दे दे मारी आना दा। दारूवाळा रे, पियेवाळा रे, फरक पडो तारे माथे मा। दारूवाळा रे, पियेवाळा रे, काई फरक पडो तारे माथे मा रे। सांज परभाती पिये लागो रोज। वा वा। घरे माई छेनी सेर भरी अनाज। शाबास। बाई तन मध्ये बालबच्चा भुके कुसवारू के लागो। वा वा। दुष्काळ पडे टाइम समय दकारो छ, मजुरी कामदार लागरो, सायन्स से विज्ञान कामे लागो। वा। ट्रॅक्टरती नांगरवा करे लागो। शाबास। वारम खडे को तो गोरगरीब मजुरी काम धंदा छेनी, आर्थिक पद विचार MIDC company Mumbai Delhi जान कशी पालन पोषण जीवन जगातानी। शाबास। कशी जीवन जगार मित्र हो तो दारूती व्यसने सावधान रे छे। सावधान। भजन काई करो छे? काई रो? ए बाबा दादारिया तेरी कमाई। ए गाला दिनो भी रे माई। छेनी कपडा दिले ना काई पेरू माओ। दारूवाळा रे, पियेवाळा रे, काई फरक पडो तारे माथे मा। दारूवाळा रे, पियेवाळा रे, काई फरक पडो तारे माथे मा रे। ए बाबा दादारिया तेरी कमाई। दे घाला दिनो भी अभी रे माई। तेरी कपडा दिले न काई पेरू मा। दारूवाळा रे, पियेवाळा रे, काई फरक पडो तारे माथे मा। दारूवाळा रे, पियेवाळा रे, काई फरक पडो तारे माथे मा रे। ओ, से घाल दिनो। बाप दादा हातेरी कमाई से घाल दिनो, व्यसने माई बर्बाद वेरे छा। वा वा। बाप दादा आपण खरो बाहेर कुणी कटाळी माचळी खान जीवन जगारे छा। शाबास। आपण एक हाते ती अंगशे ती जमीन जुमला केनी वसेवाळा छेनी, सफेद कपडे खिसे घाल विशेष बर्बाद वेरे छा आपण व्यसनेती। वा वा। कन पाणी पिना छान के गुरु करना पहचान के। वा। कि हमार गुरु रे दयाराम जी महाराज ने मोटे नानक्या समझा समझान केतो तो। वा वा। कि व्यसनेती सावधान रेर गरज छे। सावधान। भजन काई करो छे। काई रे? ए नशा माई रे ना गो भंडा सुना सारी। अरे माई तोरी वाया न चली यारी। निवडो संसार भमा सोडूमा। दारूवाळा रे, पियेवाळा रे, काई फरक पडो तारे माथे मा, माथे मा। दारूवाळा रे, पियेवाळा रे, काई फरक पडो तारे माथे मा रे। भांडा कुंडा सारी। शाबास। घरेर माई छोरी वाया नावगी। वा वा। बिगड़ो संसार कुसो, रुमाबाई, तन मन रे मोट खरोखर विनंती कर सोता मालकेर पगू पडरी छे। हावनी। पण सच का त्या लेकिन सुनता कोण सुनील महाराज। वा वा। ए जगेर माई खरोखर बाल बच्चा माया द्या प्रेम रखाड़ याडी सेवा करो। शाबास। अन खरोखर आपलो संसार सुखरूप आनंदेती चलाओ। वा वा। अन भजन काई करो छे। हा। ए जलमेरो जोड़ीदार तेरो कोनी काता। आवडा भलो संसार चाला गे रे माता। ए खाते लागू ये रे लारा पुरुमा। दारूवाळा रे, पियेवाळा रे, काई फरक पडो तारे माते, तारे माते में। दारूवाळा रे, पियेवाळा रे, काई फरक पडो तारे माते में रे। ओ, जलमेर जोड़ीदार तेरो कोनी साथ। एवढा बडो संसार चाल केर माथ। केर माथ। कतेला येलार पुरुम। शाबास। खरोखर सोतार बीर बाल बच्चा तन मन धने दी मजूरदार कामेंदार वोदन मजूर लान आपण पिनताणी सफेद कपडे खिसे खाली जारे छा। वा वा। आपणे तालुकार माय देरे छा, बिचारे हप्तार मा आपण सोतार बीर कामेन जारी छे। हावनी। अरे मजुरी पिसारे दन बदवारी हाटे माई तो धोर्या मसळते हिंडा छन कटाळी माथीन बाहेर बोटले घरात कोई आधी वाटे सुधारे छे रे। शाबास। अरे खरोखर, ए वेसनेती गणेश महाराज मनक्या के जाडो वेनी क्या ऊंचो वेनी गोरो वेनी रे। हावनी। पिसादन बीमारे फुगड़ा हात मरण जारे के 70% जगेर माई विधवा बाई पडी छे रे। पडी रे। ओ वेसनेती खरोखर सावधान वेर करत छे। छे। भजन काई करो छे। ए काई कोई बाई मारो करमेरो भोगा। ए बना बड़े रो घरे माया रोगा। दादा बनी लगे रोगा भजनेमा। दारूवाळा रे, पियेवाळा रे, काई फरक पडो तारे माते, तारे माते में। पियेवाळा रे, काई फरक पडो तारे माते रे। हो, काई कोई बाई मारो करमेरो भोग। शाबास। बनावट घर मान पडो तो रोग। वा वा। दास पंडित के रोज भजनेवर तन मन रीत मार बंजारा बांधवेर की खरोखर आत्मा दुखत मन दुखत छे। हावनी। की करो बेटे सावधानी दे आपणा औलादेर माई। शाबास। काहीतरी बदल पाडो करतानी। पाडो। चालू विषय पर हरिभक्त प्रल्हाद महाराज रिसोड ओर सामू 51 रुपया सप्रेम भेट। ओसेच प्रकारे हरिभक्त मदन महाराज लिंबी ओर सामू सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट। अन कारण की हमारो श्रवण भाऊ सुद्धा एक नंबर ढोलक बजावत करतानी की उदय सामू 101 रुपया सप्रेम भेट आणि चालू कार्यक्रमेन सुरुवात। अब चालू जुमारे रुडी मार भिया रे। शाळा शिकलो। शाळा शिकलो। शाळा शिकलो, पिढी रे। ए, अब चालू जमाने रुडी मार भिया रे। शाळा शिकलो, शाळा शिकलो, शाळा शिकलो, पिढी रे। आहो, अब चालू जमाने रुडी मार भिया रे। हा, हा। शाळा शिकलो। नवीन पिढी। शाळा शिकलो, नवीन पिढी कर मारा ध्यान बालके तन मन दी विनंती कर पगू पडन केर छे। हा। शिक्षण एक तिसरो डोळा छ मित्र हो। हा। शिक्षण सोई तरनो भार एवढो छेनी। छेनी। कते भजन काई करो छे। हा। ए शिकसारे बिना प्रगती छेनी। शिकणे बिना कधी मान मळेनी। पुन्हा कोनी मळाती घडी ना भिया रे। हो, शिक्षणे बिना प्रगती छेनी। छेनी। लकडी बिना जगेर माई कधी मान मळेनी मित्र हो। मळेनी। पुन्हा कोनी मळे अशी घडी मार भिया रे, शाळा शिकलो। शाळा शिकलो। शिक्षण शिको खरोखर वागेसरीक मनक्या वेतानी। हा। वागत बनेन चा मनक्या। वा, वा। ओर सोई तरनो पायची पुन्हा जन्मान मोल, पुन्हा पुन्हा घडी घडी मळ्यावळो छेनी रे, एकदा मळ छे। भजन काई करो छे। हा। ए दुखी जीवन सुखी बनाओ। ए नायकेरे नामे नया गले जाओ। न्याय मारावा नाही ना पिढी मारी रे। शाळा शिकलो, शाळा शिकलो। शाळा शिकलो। सेरांग ले जाव। वा, वा। न्याय मळो नवीन पिढी मार भिया रे, वसंतराव नाईक नेता पुन्हा मळेवाळो छेनी। मळे। 22 प्रांतेम असो नेता वसंतरावजी काम करगो आणि कार्य करगो। वा, वा। हरित क्रांतीरो प्रणेता। हा। ऊ नेता पुन्हा खरोखर मळो छेनी, ओर काय सुद्धा फिटेवाळो छेनी। फिटे। ओ नेता म्हणजे नेता, आबे नेता बक्कम फरक मित्र हो। खरं, खरं। सुनील माना भजन काई केरो छ। हा। विचारूपी धनपेटी महागा। ए तुका माळी आसमानाच्या बोटेना। ओदी तुझा काळेरी पेटी। विचारूपी धनशेती महान छ। छ। सुख आपण नात्यापोतेन आपणे औलादेन मळेवाळ छ शिक्षण कंती। वा, वा। ओती काळेर पेटी तीड जावाळे छ। वा। भारतेम 22 प्रांतेम कती तर केतो शिक्षणेर मान सन्मान मळेवाळो छेनी। छेनी। अरे 15वी 12वी रुपये आपण शिक्षण औलादेन शिकिया। हा। तो खरोखर नोकरी कुणसी 12वी 13वी विया तो आपण SRP, CRP, police, मास्तर, लेक्चरर कती ऑफिसर औलादेन बणाव। बणाव रे। अरे अनपढ रकाडे, अनपढ लोक जीवन काई कामी छेनी। छेनी। अनपढ लोकून काम करत आणि गुला कला से चकनाचूर करले रे सर। हावनी। जागोजाग दलाल भेडिया, जागोजाग गेटे बेटे छ। बेटेच। ओती शिक्षण तिसरो डोळा, शिक्षण शिको। वा, वा। आणि वागणे जीवन जगाव। शाबास। आणि भजन काई केरो छ। मारा बंजारा भाईन वारंवार कूचू। ए बंजारा भाईन वारंवार कूचू। ए भाई भेने असे नसाने साधूचू। शिक्षणेरी लगाव तम गोळी मारी रे। शाळा शिकलो, शाळा शिकलो, शाळा शिकलो, नवीन पिढी रे। आहो, मार बंजारा भाई तन मन दे वारंवार कूचू। शाबास। मार भाई भेनेन संदेश दूचू। वा, वा। ती शिक्षणेर गोडी लगाव। लगाव। जगेर माई पेलम रे मानपान जर मळी आपणे औलादेन, आपणे समाजेर माई, देशेर माई। हा, तो शिक्षणेर मानपान मळे। शिक्षणे शिवाय मानपान मळेवाळो छेनी। वा, वा। पण भजन काई केरो छ। हा। नाईक साहेब गोरून जातान केगो। ए, हा, ए, मारा गोरा बंजारा भाई अवतारी जागो। कवी पंडित केरो भजन तुम्हारो। शाळा शिकलो, शाळा शिकलो, शाळा शिकलो, नवीन पिढी रे। नाईक साहेब गोरून जातान केगो। गोरा माटी माया अवतारी जागो। कवी पंडित केरो घडी घडी मारिया रे। शाळा शिकलो, शाळा शिकलो, शाळा शिकलो, नवीन पिढी रे। हो, नाईक साहेब मोठे नानक्यान गोर बंजारा, लाखा बंजारा, प्रत्येक बंजारा समाजेन तन मन दे विनंती करन केगो, शिक्षण शिको। हा, हा। नानके नाने मोठे मार गोर बंजारा अवतरी जागो। वा, वा। दास पंडित भजनेम केरो घडी घडी रे मार भिया रे। शाबास। असो सवलत के असो चान्स पुन्हा मळेवाळो छेनी again and again. हा। अरे साधू संत बी केंजले, service to man is service to God. वा। अरे मानव सेवा ईश्वर सेवा होय, मनक्या असो जन्म पुन्हा मळेवाळो छेनी रे। मळेन। सोनेसरीक काय मळी छ? वा, वा। अरे जागो अर जगार वे छ। शाबास। भजन काई केरो छ? रामराव तारी देणगी कुठे आणि राव। रामराव तारी देणगी कुठे आणि राव। ए पिला। हो, रामराव तार देणगी खुटेनी रे। शाबास। तार भक्ती तर कोई लुटेनी रे। लुटेनी। सुनील महाराज, हा। आपण खरो 22 प्रांतेम अखंड संत सेवा रामराव महाराज संत पुन्हा मळेवाळो छेनी रे। मळेनी। अरे आई संधी गमा मत पोर्या रे, दन फरके कुकर तरिया। वा, वा। श्यामा जेताबार बोलता असो तर पुन्हा आपण संत पुन्हा मळेवाळो छेनी। मळेनी। असो जागृत संत खरोखर आज पोराकडे माई बेटो छ। छ। ओर उपकार फिटेनी। फिटेनी। तू दिज बाबू लागो हात। हा, बोल, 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 बोल। तू कुठे रे दादा बिरीती। बोल, बोल। मार बंजारा भाई लाखो होते तर कतराई हाते, कतराई बंजारा, कतराई खाते खुट्यावाळ छे सुनील महाराज। हा, खुटेनी। ओ संतेन देती वाचन लेती, असो अखंड संत आपणे बंजारा सम जन्मेना जागृत बेटो छ रे। बेटो। गंगा वेरी छ। वा, वा। आई संधी गमा मत पोरिया रे। हा, हा। आई संधी गमा मत पोरिया रे, खरोखर बापूर बोल छ। छ। या जो पुन्हा संधी म्हणा असो संत जागृत संत पोराकडे माई बेटो छ। बेटो रे। अन काई केरो भजन। हा। तू दिदी बाबू धन यार मामा। अरे जगीरो लागे रे मामा। ए प्रभु तारी माया केनी करे हरि राम। ये जोडी। राम राम तारी जोडी रे बुटेरी। ये पिला। ओहो, तू दिदी बाबू धनार माप। शाबास। तार देणगीर लागेनी माप। वा वा। प्रभु तार माया केनी कळेनी। शाबास। तोन देती आवच, लेती आवच। वा वा। हम 22 प्रांतेर माई फरेच पण असो संत जागृत कती देखारो कोनी रे। हावनी। अरे पाणी बिना छान के, गुरु करना पहिचान के। छान के। असं काही गुरु करायचं की आपणे जीवनेर काहीतरी उद्धार व। उद्धार व। काहीतरी लाभ मळ, काहीतरी आपलो फायदो व। वा वा। असे असे गुरु आपणे संगतेर आज गरू छे, जरूर छ। छ। एक भजन काई करो छ। काई रे? पोरा उमरीचा गोरू रकाती। ये जोडी। पोरा उमरीचा गोरू रकाती। जागृत देव होता ते साथी। होता दाता आणि दाता लेलो आणि ये पिला। राम राम तारी देहली कुठे। आहो, खरोखर पोरा उमरी गोरूर काशी छ। छ। होता जागृत संत बेठे रे, जागृत संत आज। बाबा। अब आपण समजा 22 प्रांत असो संत अशी जागा मळेवा छे, तीर्थेर आपण जागा, तीर्थेर जागा छ। छ, छ। रामनवमी माई जत्रा भरायची, लाखो 22 प्रांतेर गोरमाटी आरे छ। आरे छ रे। अरे तो सेवादास महाराज राम राम जगदंबा ज्वालामुखी जागृत होत बेटी छ। बेटी छ। तन मंदिरे जाव, धुळी माई दर्शन करताना अंगारा खाना। हा। उमरीकडे जाव, जेता बाहेर दर्शन करो, अंगारा धुळी माई का सामकाई दर्शन लो, अंगारा खाओ, काल संकट करे मन तमार घरे माई घुसेवाळ छे, पण तन मन ऊपर विश्वास रखाडो। वा वा। कारण वो संत के, बोले जैसा चाले त्याचे वंदावे पाऊल, बोल गे उसे तोल गे। वा वा। तर भजन काई करो छ? हा। संत रामराव बेटो देवळे रे माई। याडी जगदंबा योगी बोल साई। असो संता पुन्हा कधी मळे हरिराम। राम राम सावे हरी ये जोडी। ये जोडी। हो, संत रामराव बापू बेटो देवळे रे माई। बाबा। आज जगदंबा याडी वर वेर देसाई प्रभु। शाबास। असो संत पुन्हा कधी मळेवाळो छेनी। मळेनी। 22 प्रांते फरेचा। हा। ओ संतेर उपकार बी पिटेवाळो छेनी। पिटेनी। कन भजन काई करा सुनील महाराज? काई रा? असो संत छेनी जागे रे माई। लागो लोकुन मेरो धीर साई। दादा पंडित भजने तेरो हरिराम। ये पिला। असो संत जगेर माई छेनी। छेनी। लाखो लोकुन प्रभु साई वेरो छ। वेरो छ। की खरो दास पंडित भजनेर माई केरो नी रे। वा वा। ओ संतेर खरोखर उपकार पिटे, जागृत बेटो छ, कन ओ संतेर तन मंदिर जातानी बरोबर दर्शन केलो। हा। ओ तो संत पुन्हा मळेवाळ छे, भजन काई करो छ? काई रा? मत भूलो समाज जुनी रूढी ना, छेनी, छेनी ना, छेनी ना पीरी रे। मत भूलो समाज जुनी रूढी ना, छेनी। मत भूलो समाज जुनी रूढीन। हा, हा। नवीन पिढीन। वा, वा। खरोखर मा नवीन तरुण या पिढीन केर छ। हा। जुनो रीती रिवाज आपण पेर्या तो बंजारा समाज में गोरमाटीर बाई छ कन कती वळखाय रे। वळखाय छ रे। कन भजन काई करो छ। हा। मत भूलो समाज जुनी रूढीन छेनी मालम नवीन पिढीन। मत भूलो समाज जुनी रूढीन छेनी मालम नवीन पिढीन। हो, मत भूलो समाज जुनी रूढीन। छेनी मालम नवीन नवीन पिढीन सुनील महाराज। हा। कारण तरुण युवा पिढीन केर जावे लाखा बंजारा गोर बंजारान। हा। की जुनो रीती रिवाज खरोखर जगेर माई उजी पेरावा खूप आचो भरमदारी शानदार करो तो। वा, वा। भजन काई करो छे? हा। पेनार मारा गोरमाटी बांधते ते बेटा। ए मुझे न मळी दिन मरदेरो बेटा। वो कळ जाव बाप मारे याडी राजनी। मालम नवीन पिढीन। समाज जुनी रूढीन छेनी मालम नवीन पिढीन। हो, हो। मत भूलो समाज जुनी रूढीन, छेनी मालम नवीन पिढीन। वा, वा। पेनार मार गोरमाटी भांदते ते बेटा। शाबास। अरे मुचेन मिळे दिन मरदेर बेटा। वा, वा। उ मार बाप दादान कळ जावती ती आंग। हा। मार बाप दादा सगाई गोळातम से बारे बार करनाकते ते। वा, वा। ओ काळंग बापेर माझे बेटा कोनी बेटते ते। हावनी। दादा मुंडा बाप कनाई फरो कोनी। फरो कोनी। अब तो मनमानी कारभार चालू छे। हावनी। आबेर नांगेरे बकम फरक छे गठन चालू विषय पर। हा। भीमराव महाराज विठोली ओर सामुती 501 रुपया सप्रेम भेटेन चालू कार्यक्रमेन सुरुवात। ओसेच प्रकारे गणेश महाराज देवठाणा ओर सामुती सुद्धा 251 रुपया सप्रेम भेट आणि महादेव राठोड सामू सुद्धा 51 रुपया सप्रेम चालू कार्यक्रमेन सुरुवात। मत भूलो समाज जुनी रूढीन छेनी मालम नवीन पिढीन। ए, मत भूलो समाज जुनी रूढीन छेनी मालम नवीन पिढीन। हो, खरोखर पेनार मार गोरमाटी भांदते ते बेटा। शाबास। मुचेन मिळे देना मरदेर बेटा। वा, वा। उ कळ जा मार बाप याडीन। वा। सुनील महाराज। हा। आबेर कलियुगेर माई देगड़े जा फररे छा। हावनी। अरे मंगाळेने जबदारे भराय बी कोनी देरे रे। हावनी। 15-16 वर्षे माई झाकल काढी सामग्यारी कररे छे। होताच। 30 किलेरो छोरन 50-60 किलेर छोरी हुंडार पाई खरोखर मार बंजारा समय धुरताणी कररे छे रे। हावनी। अरे मोतेन आमंत्रण देरे छो। वा। कारण तरुण युवा पिढीन के कमीत कमी 50, 55, 60 किलो वजन बढ़ाव। वा। उमरी कडे जेताबेन गोळी वटान दनादन फेकाव। हा। माइटी मॅन बणो। वा। बलवान बणो, पहलवान लाठी काढी बलखाम चढो। हा। रनिंग मारो, बावडी field, SRP, CRP म जाओ मित्र हो। शाबास। हो सर, आपणे जगेर माई पहलवान बणो। वा। लाखा बंजारा राजस्थानी छा। हा। कन भजन काई करो छे? हा। ए जुने काळे बाप दादा सगाई करते ते। जुने काळे बाप दादा सगाई करते ते। जो स्वामीना रे दारू रे ते ते। ओ नाते जबाळ सगाई छेनी मालम नवीन पिढीन। मत भूलो समाज जुनी रूढीन छेनी मालम नवीन पिढीन। हो, हो, जुने काळे मार बाप दादा सगाई करते ते। हा। ओ काळे माई खरोखर सुनील महाराज। वा। 6-6 महिना वेदुर रहते ते। शाबास। ओ लाते ते बळद गाडीन। वा, वा। घी, टोपरो, दही, दूध खातानी पैलवान वडदेर पुता एकले एकले वटान फेकाते ते। हा। आबेर आपण देखरे छा। हावनी। अरे एक मनक्या खरोखर देखे आपण 25 किलो, 30 किलो माई खऱ्या मोठी खाड 20 किलो कोण दकारे रे? 15 किलो भरायनी। होताई व्यसनेती सावधान रेचन आपणे समाजेन काहीतरी भूषण करेर जर विये मित्र हो। हा। तो खरो याडी बापेर नियम पत पाळो। वा। आणि वो की दोगवा सांभळो तमार करे कमी वाळा छेनी। वा, वा। पण भजन काई करो छ? हा। पेनारी निशाणी रेती ती घुगरी। ए गळे माई हातला वो माई दिदारी। ओ हाते माई नागती दी चुडी छेनी मालम नवीन पिढीन। मत भूलो समाज जुनी रूढीन छेनी मालम नवीन पिढीन। हो, टोपी समजा, ओंदेर समजा घुगरी टोपली। हा। आटी चोटला बार एकदम सुपर भरदार मार माता माली दखाव। शाबास। आज आपण 22 प्रांतेर माई देखता, मार गोरमाटी बाईचे कोरी का फेटे कदे आपण ओळखो आव छे। हावनी। अरे इतर समाजेन हाते बरे जुड़ेला पण काई बाई मनक्यान आईनी। आईनी। मार गोरमाटी लाखा बंजारे बाई आपण इतर समाजेर बाई आज बी बाटी आईनी। हावनी। कारण ये चालू, ये आपण समजा गळेर माई हासलो घाताणी, हातेम नाकती चुडी। वा वा। बलिया। हा। नाकन, ओ मार मातेन एकदम भरदारे सुपर दखावती करतानी। हा। आज 12/8/2017 रोज शनिवार, म आपणे समोर कॅसेटेन सुरुवात कीदो छु। हमार मंडळेर पात्र परिचय, म भजन बोलेवाळो पंडित महाराज, मुकाम पोस्ट फुलुमरी, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम। ओसेच प्रकारेर मार की नंगरवदन झिलकेळो अतिशय सुंदर गणेश जाधव, राहणार कारफा, आटोकाट मन साथ देन मदत कररो छ। अन मार मंडळेर माई एक नंबर एक कलाकार छ। ओसेच प्रकारेरो मारो झांझ बजान झिलकरन मन साथ देवाळो मारो मांगीलाल चव्हाण मारो भाई। ओसेच प्रकारे हमार गुरु रे किशन महाराज थाळे बजान साथ करो, खरोखर याद हमार मंडळेर माई छ। आणि एकदम कनेदी प्रेम देवाळो हमारो ढोलक वजान, बढिया वजाताणी हमार समाजेर, हमार भजनेर कार्यक्रम रस लावलो श्रावण भाऊ सुतार। मुकाम पोस्ट वडगाव, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम। ओसेच प्रकारे हमार गुरुवर्य प्रल्हाद महाराज रिसोड, और 100 टक्का ओर सामू हमें नाटोकाट आणि प्रयत्न ओर सामू हमार गुरुवर्य छे। ओसेच प्रकारे मदन महाराज लिंबी, ऊ आज हमार मंडळ सगळ साथ देन हमार सोबत छे। अन टुकरान साथ देवाळो हमारो प्रिय मित्र सुनील राठोड, राहणार देवठाणा, ऊ हमार मंडळ सहकार्य कररो छे। ओसे हमारो गुरुवर्य भीमराव महाराज विठोली, वो आज हमें नाटोकाट ओर सामू सहकार्य हमें मदत कररो छे, वो आज हमार मंडळ आभारी छे। ओसेच प्रकारेरो हमारो गणेश महाराज राहणारो देवठाणा, वो आज हमार मंडळ मान, हमार मंडळ माई हमें सहकार्य कररो छे। आणि ओसेच प्रकार महादेव राठोड राहणार कारपा, ई सुद्धा हमें नाटोकाट प्रयत्न दिनो। नाम काय? रेखा सिंग राठोड, वो आज हमें सहकार्य 100 टक्का मदत कीदो। आणि हमें मन भजन पुण्य नान लगाडो मारो गुरुवे दहारामजी महाराज फुलुमरी, ओसे भजन पुण्य नान लगाडो हमारो दास महाराज फुलुमरी, भिकू महाराज फुलुमरी आणि गणेश रुडे, तुळशीराम जाधव, प्रेमसिंग चव्हाण, हे आटोकाट मन माझे सहकार्य मन भजन शिकाने आज धीरे माहिती स्टेज पे लायो। आणि मधुकर बी मारा 100 टक्का मदत कीदो। करतानी मार मोबाईल नंबर छ की जेन मारो कार्यक्रम लागिय, वेळोवेळी जेन कार्यक्रम चाहे कधी बी जर समजा, तो ये mobile number phone करियो की मार मोबाईल नंबर छ 78 75 25 37 आणि 62। आणि दुसरो नंबर छ मारो, तर ऊच नंबर 78 75 25 37 आणि 62। आणि मारो दुसरो नंबर छ ई 95 25 88 79 आणि 87। म्हणजे पुन्हा 95 25 88 79 87। जे वेळोवेळी कार्यक्रम इमर्जन्सी चाय, पंचरिक आणि दणदणीत कार्यक्रम आपणे समोर वय आणि नकल टकले सावधान रियो। जबरदस्त पंचरिक जसो लाग्यो तर हमेशा तमेन मार्कन तमेन कार्यक्रम मळिय। समाज सेवा आटोकाट करियू। कारण भजन काई करो छ? मत भूलो समाज जुनी रूढी छेनी, मालम नवीन पिढीन। मत भूलो समाज जुनी रूढी छेनी, मालम नवीन पिढीन। ए, नसालूरो घागरो नवो न काच कोडी। ए, खबिया मंडाव माई वाकडी। कोणी पेरती ती बाई ओ साडी छेनी, मालम नवीन पिढीन। मत भूलो समाज जुनी रूढी छेनी, मालम नवीन पिढीन। आहो, मसरूरो घागरो ओन काच कोडी गणेश महाराज। हा, हा। खबिया मंडावो माकडी। वा, वा। मार माता माली फेट्या कातडी पेरती ती, आज खरोखर कोरच गोरे साडी बराबर बंजारा समाज ओळखू आयनी। आयनी रे। आज अगर कलेर माई खरोखर, हा, की बदल पडगो छ। जुने काळ माई आपणे बाटी कोनी, मे जंगलेत वसाबत गळो मार लाखा बंजारा। हा। ओ पेरा धोती, झिगला, टोपी मार बंजारा एकदम बढिया दखाते कर भजन काई करो छ। शाबास। पेनार मार बाई बांधती ती आटी। हे उठ बराबरी हो दिसती ती गाठी। दास पंडित करो तरुण पिढी छेनी, मालम नवीन पिढीन। मत भूलो समाज देखरे छा। हा। पेनार मार बाई बांधती ती आठी। वा, वा। 4 वाजता उठन घटी पिसती ती। पिसा। दात पंडित करो तरुण पिढीन, कारण युवा पिढी, यंग मॅन, तरुण पिढीन वार्निंग देर छे। हा। अरे या डोलारी देवीन माई जको हिंद्रा देखी रो खरे चव्हाण परिवार में देखो फेट्या काचळी ओणी। ओ रीति रिवाज ओ गामेर माई या जो परिवार बंजारा में जागृत संस्कृती जतन कर मेले छे। आपण चारी कोनार माई देखरे छा सुनील महाराज। हा। अरे 30% छेनी रे फेट्या काचळी ओणी पेराव। महाराज जीवते हिंडरेत पण बाई मनक्या हाफ मार म्हणजे होंडी हिंडरी छे रे। काई बंजारा समाजेर माई आवता छे मतलब जुनो पेरा पेरो। पेरो रे। आणि सेती आचो वागो, सेती मिठो दाग प्रेमेती बोलेर छे। छे। पण जगे माई काई वेरो छ? कसो? आबेर भाई न आंगेर भाई कसे छे? कसे रे? हे आजेरी जोरे भाई भाई ती, भाई भाई ती। हे आजेरी जोरे भाई भाई ती, भाई भाई ती। ए पिल्ला। लोक मारेच माई माई ती। हो, आजेरी जोरे भाई भाई ती। हा। लोक डाव रमरेच माई माई ती। माई माई ती। काई काई लोक, मोठे लोक, नेता बुडेर गोरगरीब भाई, पण हम एकेमेकेन बारे बार लहानमान बारे बार बेटे वेरेच मित्र हो। हावनी। काई छे डुप्लिकेट लोकूती डुप्लिकेट महिल मामाती सावधान गरज छे, जागेर गरज छे। छे। साइन साइन लाईन जग वेगो। वा वा। लोकूर के के भाई भाई फुटाफाटी करो मत रे। हावनी। कारण सगो भाई काई काम पडरो छे? काई रे? एक याडी बापेरा पण सगे भाई। कोई भाई माई लेगो सरको तलोरी। से फुटाफाट वेरे के काई। हे आजेरी जोरे भाई भाई ती, भाई भाई ती। ये जोडी। हो, एक याडी बापेर आपण सगे भाई। वा वा। दोई भाई माई सारको लोई छे। छे। पण लोकू कर के काई ती फुटाफाट वेरे तर मैल मामाती सावधान रो, से कोनी मामाती सावधान रो रे। सावधान। गामे तांडेर गेटे गेटे से कोनी मामा बेटे, काई काई लोक सगाई छोरीर वे कोनी देरे रे। हावनी। पंचायत समिती, जिल्हा परिषद देखो, ये दलाल भेडिया जागो जा कुणी पिसा टकले कामकाज कोनी कर रे। वा वा। मार गुरु केतो दयाराम महाराज, पानी पीना छान के गुरु करना पहचान। पहचान। डुप्लिकेट लेतात के डुप्लिकेट मामाती कलियुगे में सावधान गरज, सावधान रेर गरज छे। छे। कन आबूजी भाई कुण वेन चले गे खरे। कोण? ए पाची पांडव दूजा छाना छाना सगे भाई। ए द्रौपदान हार गे ओ भाषा रे माई। सारी नाटो रो से कोनी रे पाई। जोरे भाई भाई ती, भाई भाई ती। ये जोडी। दुसरे भाईन खरा रे दारू बोटी। वा वा। जटाणी दडवाणी लडताणी बेटी छे। शाबास। सारी नास रोज के काई ती। हा। खरोखर पाची पांडव दुसऱ्या वर सगे भाई। हा। आज जगेर माई नामकरण चले गे। चले। वर भाई। हा। राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न वर सगे भाई। शाबास। आबेर भाई काई। हा। आबेर मोठे मोठे भाई बाप दादा वावर शिवार घटा मोठे भाई लेले। वा वा। नानक्या भाई गुला गुलान काम तो चकनाचूर करनाके। हावनी। आताच्या ओळी तर ओदर नाम कर लिदे। किदे रे? अन भाई बणान गुला गुलान काम चकनाचूर कररे छे रे। शाबास। ओती डुप्लिकेट भाई जरी भिया। हावनी। तो ती सावधान गरज छे। सावधान। और आबेर भाई छे एकेमेके वाया पूजा जारे कोनी, पत्रिकाम कोनी नाम नाकरे रे। हावनी। असे डुप्लिकेट भाई ती सावधान रो। सावधान। सत्याचा वर काई छेनी पैसाचा वाद। वा वा। सत्येन छोडो, सत्याचं एक दन काम पडेवाळो छे। पडे छे रे। हे जाटाणी दळावाणी मला ताणी रेडू। हे के ताणी मारोज बाटी रेड खाणू। सारी नाता रोज बाई बाई। हे आधोर गोरे भाई भाई ती, भाई भाई ती। ये जोडी। ओ, जटाणी दरवाणी मलताणी रेणू। वा वा। एके थाळी बेटली बाटी लेन खाणू। खाणू। पण वेरोच कसो? कसो? जगेर माई सेना फुटाफाट बाई बाई ती नाश वेरो छे। वेरो छे रे। अरे सच कचा, लेकिन सुद्धा याडी बापूरी वात सांभळो, सासरे सुख सासरे को, याडी बापू याडी बापेन चुको। हा। पण अबेर कले के वेरोच कसो सुनी महाराज। कसो? की लाखाचा धनी कला वाकर अरे। वा। अरे कलेर माई कलोळ मतरो छे। वा। पण भजन काई करो छे? हा। या बेरी बोरी भाई भारी काम करो। सासू सासरे सामके नी जरा भारा। सारी नासा वेरो सके काई ती लोका। आधेरी गोरे भाई। अबेर बोडी बाई भारी चॅप्टर। सासुसरे चमकेन जरा भर। इना के काई ती खरोखर घरेर फुटाफाट वेरी करतानी आचो आणि मिठो दाग प्रेमान माता माऊली सन केर छे। हे सगो भाई वेळ पर पर जाय कामी। हे दुसरो भाई वेळ पर देनी हामी। दासा पंडिता केरो तमारे भावे। या देरी गोरे भाई। हे पिला। हो, हो, सगो भाई वेळे पर पड जाय कामी। वा, वा। दुसरो भाई कने आपण कामी पडेवाळो छेनी, वेळे वक्त हरामी वेदाच। डुबले दुसरे भाई पर विश्वास मत रखाडो। वा। आणि सगे भाई एकेमेके सलाह दी प्रेमेती आपण जगेर माई काई तर नाम लेवाळो छे। वा। सेती मोटो उपकार केर छे गणेश महाराज। केरो रे। केन बताऊ काई? हा। पगे पगे माई जेन हार डारो रे नायका। हार गोपाले ना जेन हार डारो रे नायका। ये जोडी। हो, हो, पगे पगे जेन हार डारो नायका। हा। हमारो कुण रखवाली। वाह। असो अखिल भारतीय बंजारा समाज माई वसंतराव नाईक नेता पुन्हा मळेवाळो छेनी। मळे। असो कार्य करगो। हा। अज्ञान समाजेम जन्मो बुद्धिवाना। बंजारा समाजेम शिकली दो ज्ञाना। तारी भूलो कोनी गोर माटी बोली रे नायका। अज्ञान समाज नाही। हा। बुद्धिवान, भाग्यवान, पुण्यवान जन्म लागो। आवगो रे। हुरसिंग ओरो पिता आणि हुरसिंग ओर माता। वा। ओ नेताश्री उपकार करो, असो कार्य करो, असो कार्य कोई करेवाळा छेनी। छे। अज्ञान समाजेम जन्मेन आवगो। वा, वा। अरे बंजारा समाज ज्ञान शिकलीदो। हा। 11 साल 3 महिना मुख्यमंत्री पण खरोखर ओसो नेता पुन्हा काम करेवाळो दकारो कोनी। वा। असो काई करे हरित रांजो पर नेता, हा। ओने एक तर आपणे उपकार भेटेवाळो छेनी रे। छेनी। म्हणजे काई करो भजन। हा। तारे भरोसे भया हमारी सादा। अरे तेरी नारी समासेना। अब बताओ दादा रे हम खाली रे। ये जिला। तार भरोसे हमारी शान प्रभु परमात्मा। आसो नावारी समाज 22 प्रांत में आसो नेता दखाई नी। हा। अब हम जतोत खाली जारे छा। आज पगे पगे मार तार उपकार खरोखर फिटेवाळे छेनी। तर भजन काई करो छ? हा। आज राजा चोरू ना जगेला। आज यारो तू पगे पगे मार। दस गमागी दकला बेर किरी रे नायका। ये जोडी। पगे पगे माई देना। ये जोडी। हा। नाईक साहेब पगे पगे म्हातारो जसो कल्पेर किली गमागी छे। वा। आज आपणे माईत ऊ नेता छेनी। छे। आबेरी नेता आपणे तालुका मंडळ माई छे, खाता पीता नेता छे। छे। खाता पीता आपणे सफेद कपडे खिसे खाली। वा, वा। हम देखरे चार चार वावडी जे जे भाईपणाम देनाके रे। हावनी। घरकुल स्कीम योजना संडास बाथरूम जे भाईपणा कुटुंबेन देनाके। दिने। अरे गरीबेर रखवाली कोई छेनी। छेनी। आज पगे पगे म्हातारो छु। वा। एक गोरबेर काम करेन तयार छेनी। वा। कन भजन काई केरो छ? हा। तारे काळे भेटीरो आवाज। तारे धागडी हाला दिदी दिली रे। ये दिला। तार काळे रेकीन माई आवाज, तार काळे माई प्रभु परमात्मा। हा। 11 वर्ष 3 महिना नेता रो मुख्यमंत्री। वा। तार धाकेती खरोखर दिलीर किली हालती ती। वा। आज हमार 11 वर्ष में हम 6 महीना में सात बारा फेरफार मुक आई कर रे छा। हावनी। क्या मा सच कहते लेकिन सुनता कोण? वा। ओ नेतार खरोखर उपकार हमेन फिटेनी। फिटे। भजन काई केरो छ? हा। असो नेता छेनी जागेरे माई। लागो लोकुर काम कीदो तोई। दास पंडितेरी प्रेमेरी बोली रे नायका। ये जोडी। भगे माई देना हारा रे नायका। ये जोडी। असो नेता जगेर माई छेनी। वा। लाखो लोकुन फुकट काम कीदो। हा। स्कीम योजना दिनो। दिनो। लाखो लो SRP, PSI, police master फुकट हो कलाती तार काळे माई लगानाको प्रभु परमात्मा। लगाय। आज हमार काळे माई देख रे छा तन मन धनेती दास पंडितेर प्रेमेरी बोली रे नायका। हा। आज तू आज पगे पगे में हमेन हारदारो छी। वा, वा। तारू प्रेम कदा काळ फिटेवाळो छेनी। फिटेन। अन्नुता पुन्हा मळेवाळो छेनी। मळेन। आज लाखा बंजारा माई बाईस प्रांतेर देख नाईक साहेब चारी कोण्यार माई नाम छ। छ। कुमार बंजारा पासून तन मन धनेती विनंती केर छ। हा। की सेवादास महाराज, जेतालाल महाराज, जगदंबा, सामकाली, वसरनागिर प्रत्येकेर फोटो घरेम रही छाणू। वा। सांज परभाती दिवाबत्ती बाळी छाणू और नमस्कार करते हो आपण बंजारा समाज कुळदैवत छ। छ। ओ संतेर खरोखर उपकार बोले फिटेवाळो छेनी, हा। पण पुन्हा मळेवाळो छेनी। मळे। सेवादास महाराज की जय। हा, कॅसेटेरो नाम री मारो की आजेरो गरज। आज कलियुगे में चालू के, अब आजेर गरज मार कॅसेटेर नाम रिय आणि मार मोबाईल नंबर से मित्र हो, जना सामळेम न विय, कमी जास्त वेगो विय तो पुन्हा कूछू की मार मोबाईल नंबर, म भजन बोलेवाळो पंडित महाराज फुलुमरी, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम। मार मोबाईल नंबर से 7875253762। 7875253762 आणि दुसरो नंबर छे मारो 9525887987। जेन वेळोवेळी कार्यक्रम जर लागिय, ए मोबाईल मन फोन करू, आशा बाळक मार भजनेर झालो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।